శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం గణానాం త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాం ఉపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పత ఆనశృణ్వన్ నోతిభిः సేదసాదనం. प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतु. गणेशाय नमः. सरस्वत्यै नमः. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्कुलम्. पुरुष एवेदगुं सर्वम् यद्भूतं यश्च भव्यम् उतामृतत्वस्येषानः यथज्ञेनातिरोहति. एतावानस्य महिमा अतोऽध्यायागुश्च पूरुषः. पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपाधृत्यामृतम् दिवि त्रिपाधूर्त्व उदयीत् पुरुषः. पादोऽस्येहात् पुनः तथो विश्वम् व्यक्रामदे शासनानशने अपि. तस्मात् विराडजायत विराजो अधिपूरुषः. सजादो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमदो पुरः. यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमदन्वद वसन्तो अस्यासीधाज्यम् ग्रीष्मयित्मः सरद्धभिः. सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्तः समिदः हृदाः. देवा यज्ञम् तन्वानाः अभद्नन् पुरुषम् पशुम् तम् यज्ञम् वरेषु प्रोक्षन् जातमकृतः. तेन देवा अयजन्त साध्यार्षयश्चये तस्मात् सर्वौदः समृतम् बृहदाज्यम् पशोगश्चागश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्यांश्चये. तस्मात् सर्वौदः ऋतः सामानि जग्मुरे छन्दागुंसि जग्मुरे. तस्मात् यदुस्तस्मानुजायत तस्मादश्वाजायन्त एकेशो भयादतः गावो हजग्मुरे. तस्मात् जाता जावयः यत्पुरुषम् यततुः कलिताभ्यकल्पयन् मुखम् किमस्य कौ बाहु काभूरूपादा उच्चयते. ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः. ऊरोदस्य यत्वैश्यः अभ्यागुं शूद्रो अजायत. चन्द्रमामरुतो जातः चक्षो सूर्यो अजायत. मुखादीन्द्रस्याग्निश्च प्राणाद्वायुरजायत. नाभ्यामासिदन्तरिक्षम् शेष्णोद्यौ समवर्तत. अभ्याम् भूमिर्दिशस्तोत्रात् तथा लोकागम् अकल्पयन्. वेदाहमेदम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णम् तमसस्तु भारे. सर्वाणि रूपाणि विदित्य धीरः नामानि कृत्वा विवदन् यदास्ते. दादा पुरस्ताद्यमुदा जहार शक्रप्रविद्वान् प्रतिसहस्रतः. तमेवम् विद्वान् अमृत ह्य भवति. नान्यपन्था अयनाय विद्यते. यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन्. देहरागम् महिमानश्रुतन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. अभ्यस्सम्बोधप्रतव्यैरदाक्ष विश्वकर्मणः समवर्ततादि. तस्य त्वष्टा विदधद्रूपमेधे तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे.
వేదాహ వేదం పురుషం మహాంతం ఆదిత్యవర్ణం తమసః పరస్తాత్ స్వభేవం విద్వాన్ అమృతయో భవతి నాన్యః పంథా విద్యతే హనాయ ప్రజాపతిః శర్దిగర్భేऽन्तః అజాయమానో బహుధా విజాయతే తస్య ధీరాः పరిజానంతి యోనిం పరేర్చేనామృతమిచ్చంతి వేదసः యో దేవేభ్యः దపతి యో దేవానాం పురోహితः పూర్వో యో దేవేభ్యో జాతः నమో ఋషాయ బ్రాహ్మయే వృషం బ్రాహ్మం జనయంతః దేవాగ్రే తద్బ్రువన్ యస్త్వైవం బ్రాహ్మణో విద్యాత్ తస్య దేవా అసన్వసే హరిశ్చతే లక్ష్మేశ్చ పత్న్యోః అహోరాత్రే పార్శ్వే నక్షత్రాణి రూపం అశ్వినో వ్యాఖ్తం తిష్టం మనిషానాం అముం మనిషానాం సర్వం మనిషానాం తచ్చయ్యోరావృణీమే గాతుం యజ్ఞాయ గాతుం యజ్ఞపదే దైవీర్స్వస్తిరస్తు నః స్వస్తిర్మానుషేభ్యः ఊర్ధ్వం జిగాతు భేషజం షణ్ణో అస్తు ద్విపదే సంసతుష్పదే ఓం శాంతి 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 న కర్మణా న ప్రజయా ధనేన త్యాగేనైకే అమృతత్వమానశు పరేణ నాగం నిహితం గుహాయాం విప్రాజతేత యతయో విశంతి వేదాంత విజ్ఞాన సునిశ్చితార్థా సన్యాస యోగాద్యతయ శుద్ధ సత్వాః ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे सखरं विभापं परमेश्वबोधं यत्पुण्डरीकं पुरमध्यसग्रस्तं तत्रापि दघ्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यम् यो वेदादौ स्वर प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः महेश्वरः सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः ఓం యదక్షరపదభ్రష్టం మాత్రాహీనం యద్భవేత్ తత్సర్వం సంవిదాం దేవనారాయణి నమోస్తుతే విసర్గబిందు మాత్రాణి పదపాదాక్షరాణి చ న్యూనాని చాతిరిక్తాని సమస్వసాయీశ్వరః అపరాధ సహస్రాణి క్రియంతే హర్నిశం మయః దాసోయమితి మామత్వా సమస్వసాయీశ్వరః అన్యథా శరణం నాస్తి త్వమేవ శరణం మమ తస్మాత్ కారుణ్యభావేన రక్ష రక్షసాయీశ్వరः హరి ఓం తత్సత్ శ్రీ సాయీశ్వరార్పణమస్తు శ్రీ గురుభ్యో నమః హరి ఓం వినాయక వినాయక వినాయక
भयनाश श्री साईनाथ गुरु गोविंद श्री साईनाथ गुरु गोविंद सतगुरु कर जय गोविंद शांति मिलया राधे गोविंद गुरु विठल गोविंद श्री गुरु जय गुरु विठल गोविंद श्री साईनाथ गुरु गोविंद भक्ति पूरी कर जय गोविंद शांति मिलया राधे गोविंद जय राधे गोविंद शांति मिलया राधे गोविंद श्री गुरु जय गुरु विठल गोविंद श्री गुरु जय गुरु विठल गोविंद जननी मां साई जननी मां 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 जननी हमारी जननी मां
शंभो महादेव मल्लिकार्जुन शंभो महादेव मल्लिकार्जुन शंभो महादेव मल्लिकार्जुन शंभो महादेव मल्लिकार्जुन मंगल चरणात् मंगल चरणात् मंगल चरणात् मंगल चरणात् नागपाणि पार्वती रमणा नागपाणि पार्वती रमणा नागपाणि पार्वती रमणा नागपाणि पार्वती रमणा शंभो महादेव मल्लिकार्जुन शंभो महादेव मल्लिकार्जुन हय हरया सनातना हर हर सनातन हरिपुरीश्वर पतित पावना हरिपुरीश्वर पतित पावना हरिपुरीश्वर पतित पावना हरिपुरीश्वर पतित पावना शंभो महादेव मल्लिकार्जुन शंभो महादेव मल्लिकार्जुन मंगल चरणात् मंगल चरणात् नागपाणि पार्वती रमणा नागपाणि पार्वती रमणा शंभो महादेव मल्लिकार्जुन शंभो महादेव मल्लिकार्जुन हर हर सनातन हरिपुरीश्वर पतित पावना हरिपुरीश्वर पतित पावना शंभो महादेव मल्लिकार्जुन मुकुंद कृष्ण मोहन कृष्ण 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 मुरली कृष्ण मुकुंद कृष्ण मोहन कृष्ण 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 गोपी कृष्ण गोपाल कृष्ण गोवर्धन कृष्ण कृष्ण राधा कृष्ण बाल कृष्ण राधा विष्णु राधा कृष्ण कृष्ण भक्ति कृष्ण श्री सत्य साई कृष्ण कृष्ण श्री कृष्ण भक्ति कृष्ण श्री सत्य साई कृष्ण कृष्ण मुरली कृष्ण मुकुंद कृष्ण मोहन कृष्ण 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 गोपी कृष्ण गोपाल कृष्ण गोवर्धन कृष्ण कृष्ण राधा कृष्ण बाल कृष्ण भक्ति कृष्ण कृष्ण श्री कृष्ण भक्ति कृष्ण श्री सत्य साई कृष्ण कृष्ण बाल गोपाल जय जय साई राम बाल गोपाल जय जय साई राम बाल गोपाल
साईनाथ भगवान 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 सत्यं शिवं सुन्दरं साईनाथ साईनाथ भगवान साईनाथ भगवान बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि सत्यसाई शरणं गच्छामि सत्यसाई शरणं गच्छामि साईनाथ भगवान साईनाथ भगवान बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि साई शरणं गच्छामि साई शरणं गच्छामि साई शरणं गच्छामि सत्यसाई शरणं गच्छामि साईनाथ भगवान साईनाथ भगवान राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे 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 कृष्ण राधे कृष्ण वायुतोयलिया राधाई राधे संग संग कृष्ण कन्हाई गोपी राज रखाई गोपी राज रखाई राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे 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 कृष्ण राधे कृष्ण पायलिया राधाई
लोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु शांति शांति शांति। जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।